अस्सलाम वालेकुम दोस्तों आऊं शाद खुसो अहमद से शाद खुसो ब्लॉग यूट्यूब चैनल अज जी वीडियो में हाज़िर आहियां इंशाल्लाह अज जेका भी अपडेट है तव्हांजे साम्हूं रखंदासीं। अज जी वीडियो में तव्हां सभिनी दोस्तनि खे भली कार ऐं वेलकम। दोस्तों मूंखे ज़ुकाम भी थी पियो आहे, थोरो थी सघे थो मुंहिंजी आवाज़ में उहो जेको आहे मज़ो न हुजे, नाराज़ न थिजो, माफ़ु कजो। आहे जेको आहे ज़ुकाम जो चकर, मौसम चेंज थी आहे जिते किथे, इन जे करे अॼु जी ज़बरदस्त ड्रामे जी अपडेट तव्हांखे ॾींदासीं। सिंधी ड्रामे जी जेका बि अॼु अपडेट आहे माशाल्लाह बहितरीनु अपडेट, ख़ासि करे दुलाब जी ऐं जेका नवां ड्रामा हलिया आहिनि ऐं जंहिंमें सजनी हलियो आहे ऐं गुनाह ड्रामो हलियो आहे, जागीर तव्हां ॾिठो। ऐं इहा अॼु जेको आहे वीडियो में वॾी शइ एक्सप्लेन करण वारो आहियां। अॼु जेकियूं ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं रखंदुसि, यकीननि दोस्तो इहे तव्हांखे कंहिं ॿिए यूट्यूबर न ॿुधायूं हूंदियूं ऐं तव्हांखे इन जी ख़बर बि न हूंदी। अॼु हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा ऐं बार बार मां इन लाइ करे रहियो आहियां त कैमरा में थोरो इशू अची वियो आहे, इन जे करे हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसो जी तव्हांखे सॼी अपडेट असां ॾियूं, का बि तव्हांखां ॻाल्हि मिस न थिए। ऐं वीडियो स्टार्ट करण खां पहिरियां तव्हांखे नंढो अर्ज़ु कंदुसि, इन खे लाइक करे छॾियो ऐं शायदि खोसो ब्लॉग यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब बि करे छॾियो। जे तव्हां सब्सक्राइब न कयो वेठा त महिरबानी करे हिन खे सब्सक्राइब बि करे छॾियो ऐं तव्हांजा कमेंट बि शामिलु थींदा। जेका बि तव्हांजा कमेंट आयल आहिनि माशाल्लाह काफ़ी सारा कमेंट आयल आहिनि, उन्हनि जा सवाल जवाब बि ॾींदुसि इन जेको आहे वीडियो में। वीडियो स्टार्ट कयूं था दोस्तों अॼु जी। दोस्तों पहिरीं ॻाल्हि त दुलाब जी ॿिए स्पेल जी बि कम अज़ कम 10-12 एपिसोड जी जेको आहे शूटिंग मुकमल थी चुकी आहे ऐं ॿिए स्पेल जी शूटिंग वॾी तेज़ी सां हली रही आहे। मां ॿिनि मुख़्तलिफ़ चैनलनि ते उन्हनि जी अपडेट बार बार वीडियो जे ज़रिए, पिक्चर जे ज़रिए तव्हांखे ॾींदो अचां थो पियो, तव्हां ॾिठो हूंदो। पर माशाल्लाह भली उन जेको आहे हली रही आहे शूटिंग बि बहितरीनु हली रही आहे, कम बि ज़बरदस्त हली रहियो आहे। तमामु जल्द ॿियो स्पेल मुकमल थी वेंदो ऐं पहिरें स्पेल जी जेकी एडिटिंग त मुकमल थी चुकी आहे, सिर्फ़ु इंतज़ारु आहे त ॿियो स्पेल कुझु न कुझु थी अचे, इन जे करे हू इंतज़ारु करे रहिया आहिनि त वरी पोइ जेको आहे पहिरियों एपिसोड हलायो वञे, जीअं 40-50 क़िस्त जमा हुजे ऐं अॻिते वरी टे स्पेल जी शूटिंग लगातार गॾोगॾु हलंदी रहे, हिन क़िस्त बि हलंदी रहे। छाजे करे ही सोप सीरियल ड्रामो आहे, हिन जो हफ़्ते में 5 एपिसोड ईंदा। हे त 2 हफ़्तनि में 25 एपिसोड जेको आहे 2 हफ़्तनि में पूरा थी वेंदा। इन जे करे हू कोशिशि करे रहिया आहिनि त 40-50 एपिसोड हुजे पोइ बि हेठां त ॿिया एपिसोड जीअं अचनि उन्हनि में। दोस्तों इन वजह खां ड्रामो हिते ईअं थियल आहे, न त कॾो को ड्रामो हली वञे आहे। जे हुजे हफ़्ते वारो ड्रामो, यानी हफ़्ते में 2 एपिसोड हलंदा आहिनि, सीरियल ड्रामो हुजे या दुलाब, त कॾो को हली वञे आहे। हफ़्ते में 2 जेको आहे एपिसोड 20-25 एपिसोड खे त 3 महीना लॻी वेंदा हलण में। इन वजह खां उन्हनि ईअं कयो आहे, ॿी का ॻाल्हि न आहे अहिड़ी। ऐं दोस्तों अॼु जी वीडियो में मां तव्हां एक्सप्लेन कंदो रहां त सजनी जेको ड्रामो आहे इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। माण्हू काफ़ी सम्झनि था इहो नओं ड्रामो आहे, न दोस्तों इहो तमामु पुराणो ड्रामो आहे। इहो हलियो हाणे आहे, इन जे करे हलायो था जेसीं ताईं दुलाब जी कुझु शूटिंग एडिटिंग मुकमल थी वठे सजनी ड्रामो, इन जे करे उनजी जाइ ते हलाए छॾियऊं। बाक़ी गुनाह ड्रामो हली चुको आहे, तव्हां ॾिठो आहे उनजा एपिसोड ऐं उनजो तव्हां प्रोमो वग़ैरह बि ॾिठो आहे। ऐं तव्हांखे केतिरो ड्रामो वणियो गुनाह, जागीर जा बि एपिसोड तव्हां ॾिसी चुका, उहो तव्हांखे ड्रामो केतिरो वणियो इहो बि तव्हां हाल वाल ॾिजो। ऐं ॿिया जेका ड्रामा हाणे हली रहिया आहिनि पहिरियों त उहे तव्हां ॾिठा, चंड ग्रहण ॾिसी रहिया हो, हवेली ॾिसी रहिया हो ऐं खोड़ सारा ॿिया ड्रामा तव्हां ॾिसी चुका आहियो। लेकिन गुनाह, जागीर ऐं सजनी इहे हाणे हलिया आहिनि। लेकिन सजनी पुराणो ड्रामो आहे, मतां कॾहिं बि तव्हां सम्झो नओं आहे। जीअं यलगार ड्रामो हलियो, दिलि में तूं, इहे पुराणा ड्रामा हुया। हे सजनी बि सफ़ा पुराणो ड्रामो आहे, हाणे जो न आहे। इन जे करे इनखे ॿीहर हलायो पियो वञे। ऐं अहिड़े हिसाब सां जेको आहे कुझु ॾींहंनि जे अंदरि तव्हां जीअं सजनी ख़तमु थींदो तीअं वरी बि दुलाब उन जाइ ते हली वेंदो। दुलाब जे करे इनखे विच में हलाए छॾियऊं। पहिरियों कारो गुलाब ड्रामो बि हलियो, तव्हां ॾिठो हुयो। अहिड़े हिसाब सां दोस्तों अॼु जा कुझु कमेंट आहिनि, पहिरियों उहे शामिलु करे वठां, हलूं था ऐं पोइ बाद में पंहिंजी वीडियो जी तरफ़। अॼु जो जेको कमेंट पहिरियों आयो आहे, मीर गुल मोकिलिया आहिनि दिलि, काफ़ी सारा वॾियूं महिरबानियूं मीर गुल साहब, मौला तव्हां ख़ुशि रखे, ख़ुशि हुजो, आबाद जो। असगर थिबो साहब लिखियो आहे, वालेकुम अस्सलाम रियाज़ भाउ, तव्हांखे बि वेलकम। भली कार रियाज़ अदा आबाद हुजो। रियाज़ भाउ कमेंट कयो हुयो त जेको आहे काफ़ी उन कमेंट मूं पढ़िया हुया ऐं उहो जेको ग्वादर वञी रहियो हुयो उन कमेंट कयो हुयो। हे तो असांजे शहर खां सखा खां गुज़री करे ग्वादर में जेको
कमु हले थो सी पैक वारनि जो, उते ड्यूटी कंदो आहे। ऐं असगर थीबो साहब लिखियो आहे वीडियो में, कूड़ आवाज़ छाजो आहे, जाम कूड़ ॿुधण में पियो अचे। अदा कूड़ त मूंखे ॻाल्हि सम्झ में न आई। खोड़ लिखो आहे तव्हां, खोड़ आवाज़ मतिलबु जेको शोर अची रहियो हूंदो त उनजे बारे में मुंहिंजे ख़्याल में तव्हां लिखियो आहे। इहो शोर ईंदो आहे छाजे करे, जिते असांजो मां वीडियो शूट कंदो आहियां ऐं मुंहिंजे ॿाहिरि में ई होटल आहिनि ऐं उते मुंहिंजो पंहिंजो कमु घणो आहे। उते मुंहिंजो डाउनलोडिंग जो कमु आहे, कम्यूनिकेशन जो कमु आहे ऐं दुकान मुंहिंजी साइड में काफ़ी सारा आहिनि। ऐं मुंहिंजे साम्हूं ई जेको आहे रोड आहे, संगरार शहर जो रोड आहे। संगरार शहर तव्हां ॿुधो आहे या न, अॼु ॿुधी रहिया हूंदव। संगरार, ठिकराठो, फ़कीराबाद, ग़ुलाम ॻोठ, सिराई, इहे जेका शहर आहिनि अॻिते इहे आहिनि भिट में। असांखां अॻिते भिट वेझो आहे, पोइ अॻिते वरी इंडिया जो बॉर्डर बि वेझो आहे। पोइ इहो रोड जेको आहे असांजे अॻियों साम्हूं दुकाननि जे गुज़रे थो, उतां काफ़ी जेको आहे गाॾियूं गुज़रदियूं आहिनि, वॾो शोर हूंदो आहे उन शइ जो। उहो शोर वीडियो में कॾहिं कॾहिं अची वेंदो आहे, तव्हां उन जे बारे में ॻाल्हि करे रहिया आहियो। वॾियूं महिरबानियूं असगर थीबो साहब, तव्हांखे दिलि बि काफ़ी सारा मोकिलिया, वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे। ऐं फराज़ अली जतोई साहब दिलि मोकिलियानि ऐं कमेंट कया अथई। बाबर अली साहब दिलि मोकिलियानि, कमेंट कया अथई। अदा वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे। असगर थीबो साहब लिखियो आहे, असां वटि बदीन में हवा केॾी महिल थोरी आहे, कंहिं महिल थोरी आहे, कंहिं महिल मतिलबु मुकमिल बंदि आहे, पर गर्मी मामूली थोरी पइजे थी ऐं हिसाब सां आहे, पर अजाई तकलीफ़ ॾींदड़ न आहे, नॉर्मल। ऐं असां ॿराड़ी में रहंदा आहियूं। असां बि ॿराड़ी में ई आहियूं। अदा असांजो इलाइक़ो जेको आहे न शहर खां परे आहे ऐं असां तव्हां वांगुरु ॿराड़ी में आहियूं। इलाइक़ो असांजो ॿराड़ी जो ई आहे। करे तव्हांखे पंहिंजे इलाइक़े जो वीडियो शूट करे तव्हांखे वीडियो में ॾेई छॾींदुसि, तव्हांखे विज़िट कराईंदुसि। ऐं माशाल्लाह असांजो इलाइक़ो ज़बरदस्तु हूंदो आहे, पर हिन महिल गर्मी हूंदी आहे असां वटि। चिट जा ॾींहं हली रहिया आहिनि ऐं जेको आहे वरी बरसातनि जे करे पाणी बीठल आहिनि, उनजे उभर जे करे गर्मी थींदी आहे। वॾियूं महिरबानियूं सुहिणा, वॾियूं महिरबानियूं सर थीबो साहब, तव्हां एतिरी जेको आहे कमेंट कया। ऐं जेको आहे फराज़ जतोई साहब काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि, जानी वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे, ख़ुशि जो आबाद जो। मुकेश कुमार लिखे थो, कॾहिं हलंदो ड्रामो अदा दुलाब। मुकेश साहब कुझु चंद ॾींहं तव्हांखे इंतज़ारु करिणो आहे, पोइ हफ़्तो लॻे या ॾेढ हफ़्तो लॻे, या थी सघे थो 2 हफ़्ता बि इन खे बि लॻी सघनि था। दुलाब जो तव्हांखे एतिरो इंतज़ारु करिणो आहे। ऐं रियाज़ अहमद भाउ लिखियो आहे, शायदि मैं तेरे शहर सखर से जा रहा हूँ, ग्वादर जा रहा हूँ काम पे। अस्सलाम वालेकुम, मेरी तरफ से सारी संगत को दुआ करें, मैं खैर से पहुँच जाऊँगा। ऐं वॾियूं महिरबानियूं रियाज़ भाई, माशाल्लाह तव्हां मुंहिंजे ख़्याल में पुॼी चुका हूंदव। जेसीं त मां वीडियो शूट करे रहियो आहियां, अपलोड करे रहियो आहियां, घणो करे तव्हां पुॼी विया हूंदव। मौला तव्हांखे ख़ुशि रखे, अलाह ख़ैरनि सां तव्हांखे पुॼाए ग्वादर ॾांहुं ऐं पंहिंजो ख़ैर सां उते कमु कजो। उते मसइला बि वॾा आहिनि, हमला बि थींदा आहिनि, जहिड़ा बि थींदा आहिनि हेॾे ग्वादर में। ग्वादर में मुंहिंजो भाउ बि रही आयो आहे, नदीम नालो अथसि, ड्यूटी करे आयो आहे उते। उहा ऑपरेटर आहे, लोडर ऑपरेटर आहे। ऐं वॾियूं महिरबानियूं, थी सघे थो रियाज़ भाउ तव्हां उनखे सुञाणंदा बि हुजो। ग्वादर में उन कम से कम 6 महीना ड्यूटी कई आहे ऐं बलूचिस्तान में सी पैक चीननि सां। ऐं 3 साल हिकु चकर पुराणी ॻाल्हि आहे, 3 साल अॻे मूं बि कई हुई। मां बि ऑपरेटर आहियां, ऑलराउंडर ऑपरेटर आहियां। इहो कमु मां ॼाणियां थो, सी पैक वारो। ऐं जेको आहे रोड़ी का मुल्तान, सखर टू मुल्तान जेको सी पैक ठाहियो आहे, इहो इन में बि असां ड्यूटी कई आहे कंहिं दौर में। इहो स्टार्ट बि असां कयो हुयोसीं। वॾियूं महिरबानियूं रियाज़ भाउ। ऐं फराज़ अली जतोई साहब महिरबानियूं, काफ़ी तव्हां दिलि मोकिलिया आहिनि। असलम नूरियो साहब दिलि मोकिलिया आहिनि। ऐं अब्दुल रऊफ़ लिखे थो, अदा जागीर हली वियो आहे, असांखे इहो ॿुधाए त पंहिंजनि जा गद्दार असांखे नथो लभे। अदा असांखे उन ड्रामे जे बारे में हाल अहवाल कर। अदा मूंसां सजावण सुठो माण्हू आहे, इहे ड्रामे में हुजणु ज़रूरी आहे। अदा असां गौसपुर जा आहियूं, असां वटि वरी गर्मी आहे, कुतम कॾहिं थींदी आहे। अदा वालेकुम अस्सलाम, असांजे तरफ़ां ॿिए तव्हां खे अस्सलाम वालेकुम। रियाज़ भाउ खे बि सदा ख़ुशि हुजे, शल आबाद हुजे, चङो अलाह भाई, ख़ुदा हाफ़िज़, दुआनि में यादि। रियाज़ भाई खे काफ़ी माण्हुनि दुआऊं ॾिनियूं आहिनि, जेको रियाज़ भाई मैसेज कयो हुयो ऐं काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि। अब्दुल रऊफ़ साहब सभिनी जे लाइ वॾियूं महिरबानियूं जानी। ऐं चकर पावर लिखियो आहे, चकर पहियार दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं सुहिणा। गर्मी जिथे किथे आहे, जेको आहे
अब्दुल रऊफ़ साहब घोसपुर भी एॾे त अञा गर्मी हूंदी, एॾे तव्हां सारी घणी आहे, कश्मीर कंदकोट इहे इलाइक़ा, एॾे बख्शापुर बि आहे, इहो इलाइक़ो वॾो गर्म आहे ऐं जेको आहे एॾे कमु घणो आहे। वॾियूं महिरबानियूं, तव्हां एॾो मैसेज लिखियो आहे असांखे ॿुधायो। ऐं असलम नूरी साहब दिलि मोकिलिया आहिनि ऐं बेदा असद अली खोकर साहब काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं। हुसैन बग साहब मरी साहब वॾियूं महिरबानियूं, तव्हां बि काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि। असलम नूरी साहब महिरबानियूं। मोहम्मद उमर साहब दिलि गुलाब घणो कुझु मोकिलिया अथऊं अदा, वॾियूं महिरबानियूं। ऐं जेको मोहम्मद उमर साहब ऐं फिदा सिद्दीक़ गुड ऐं दिलि मोकिलिया अथई। ऐं रियाज़ अहमद लिखियो आहे, अस्सलाम वालेकुम कैसे हो, और सारी संगत के अस्सलाम वालेकुम। ग्वादर का मैसेज कयो आहे, ग्वादर पुॼी वियो आदो, चए थो मां ग्वादर खां मैसेज कयो आहे। वॾी महिरबानी रियाज़ भाउ, ख़ुशि हुजो, ख़ैर सां तव्हां पुॼी वियो, पंहिंजो ख़्यालु कजो हुते। शाइर ज़ुल्फ़कार मस्तोई लिखियो आहे, जागीर ड्रामो सुठो अदाकार, शाइर ज़ुल्फ़कार मस्तोई लिखियो आहे, जागीर ड्रामो सुठो आहे, अदाकार आहिनि पर मज़ो न आहे। जी अदा, बसि कंहिंखे कहिड़ो ड्रामो वणे, कंहिंखे कहिड़ो वणे, बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे तव्हांजी। ऐं अब्दुल रहमान साहब दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं सुहिणा। मोहम्मद उमर साहब लिखियो आहे मैसेज जे बारे में, चए थो तव्हां मैसेज मुंहिंजो सही न आहे पढ़ियो। अदा हीअ तव्हां अब्दुल रहमान जेको आहे न अंग्रेज़ी ॾिसो थोरो, मूंखे सम्झ में जेको आहे तॾहिं नथी अचे। अब्दुल रहमान साहब अब्दुल रहमान न, मोहम्मद उमर साहब, वॾियूं महिरबानियूं। तव्हांजी अंग्रेज़ी में वॾो मसइलो आहे। तव्हां गर्मी जे बारे में लिखियो आहे, गर्मी तव्हां चयो आहे कॾहिं आहे कॾहिं असां वटि न आहे। तव्हांजे शहर जो नालो टिक्का उत्तल शहर मशहूरु लिखियो आहे इनाम, पर मूंखे सम्झ में इहो शहर नथो अचे। सिंधी में लिखंदा कयो कॾहिं, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी अदा, नाराज़ बि न थिजो, छाजे करे हीअ मैसेज सफ़ा सम्झ में नथो अचे। असगर थी साहब लिखियो आहे, ॾिसण लाइ हिन वक़्तु को बि मज़ेदार ड्रामो न आहे, दुलाब हलायो वञे, अदा तमामु जल्द हलंदो। जाबर अली खोरो साहब काफ़ी दिलि मोकिलिया, वॾी महिरबानी। जाबर अली खोरो साहब लिखियो आहे, अदा सजनी ड्रामो नओं आहे या पुराणो आहे, महिरबानी करे ॿुधाईंदा। अदा इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। सजनी ड्रामो मां शुरू में ई ॿुधाए छॾियो, इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। इहो वरी ॿीहर हलायो वियो आहे, काफ़ी अर्सो पहिरियों हलियो। मुशरफ बुगियो साहब लिखियो आहे, अदा मां नाराज़ बिल्कुलु बि न आहियां, ॿीहर मूं इन करे लिखियो जो अव्हांखे ख़बर पवे अल्फाज़ जी त मूं कहिड़ो लफ़्ज़ लिखियो हो, कहिड़े हिसाब सां लिखियो हो। महिरबानी मुशरफ साहब, मौला तव्हांखे ख़ुशि रखे, वॾियूं महिरबानियूं। ऐं अली नवाज़ लिखियो आहे, त मुंहिंजो मैसेज तव्हां न पढ़ियो हिन वीडियो में। अली नवाज़ साहब, अॼु काफ़ी तव्हांजा मैसेज मूं पढ़िया आहिनि, सभिनी दोस्तनि जा 3-3 4-4 आया आहिनि मैसेज, सभु मूं शामिलु करे छॾिया हिकिड़ी वीडियो में। वरी महिरबानी, अगरि को रहिजी वियो आहे त नाराज़ न थिजो। असगर थीबो साहब लिखियो आहे, वीडियो में वॾो कोड साॻियो मैसेज आहे मुंहिंजे ख़्याल में, शोर वारो। ऐं अॼु जा जेको आहे न दोस्तो, सभु कमेंट शामिलु थी विया आहिनि, यकीनन कंहिंजो बि कमेंट न रहियल हूंदो। ऐं सजनी ड्रामो पुराणो आहे, मां ॿुधाए छॾियो। दलाब जे लाइ तव्हांखे कुझु ॾींहं वेट करिणो आहे, ॿिनि ड्रामनि जे लाइ बि कुझु ॾींहं वेट करिणो आहे। अदा जागीर ऐं गुनाह ऐं सजनी हवेली ड्रामो गुलाम हुसैन, ऐं इन्हनि ड्रामनि ते तव्हांखे फ़िलहालु कमु हलाइणो आहे। इन खां पोइ इंशाअल्लाह को सुठो ड्रामो अची वेंदो, दुलाब ड्रामो, उन खे पोइ तव्हांखे ॾिसणो पवंदो। फ़िलहालु इन ड्रामे ते कमु हलायो ऐं ॾिसो ऐं दोस्तनि ताईं शेयर कयो। दोस्तो, अॼु जी वीडियो पुॼाणी ते उमेदु आहे तव्हां अॼु ताईं ॾिठो हूंदो। हीअ कैमरा मूंखे बार बार तंग करे थो, तॾहिं मां ईअं कयां थो पियो, न त वीडियो डिघी थी वेंदी। दुआ में यादि रखंदा, सुभाणे वीडियो में शामिलु थींदासीं, तव्हांजा कमेंट बि, तव्हांजा सुवाल जवाब बि, ऐं सुठी नई अपडेट सां बि। ऐं असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब ज़रूरु कयो, वीडियो अॻिते बि शेयर कयो, हर कंहिं ताईं वीडियो पुॼायो ऐं वीडियो मिस न थिए। असांखे ॾींदा इजाज़त, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, खिलंदा ऐं मुस्कुराईंदा रहो, दुआनि में यादि रखंदा शाहिद कोसे खे। अल्लाह हाफ़िज़। ऐं बक़ाया दोस्तो, इन वजह खां ड्रामो हिते ईअं थियल आहे, न त कॾो को ड्रामो हली वञे आहे। जे हुजे हफ़्ते वारो ड्रामो, यानी हफ़्ते में 2 एपिसोड हलंदा आहिनि, सीरियल ड्रामो हुजे या दुलाब, त कॾो को हली वञे आहे। हफ़्ते में 2 जेको आहे एपिसोड, 20-25 एपिसोड खे त 3 महीना लॻी वेंदा हलण में। इन वजह खां उन्हनि ईअं कयो आहे, ॿी का ॻाल्हि न आहे अहिड़ी। ऐं दोस्तो, अॼु जी वीडियो में मां तव्हांखे एक्सप्लेन कंदो रहां त सजनी जेको ड्रामो आहे, इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। माण्हू काफ़ी सम्झनि था इहो नओं ड्रामो आहे, न दोस्तो, इहो तमामु पुराणो ड्रामो आहे। इहो हलियो हाणे आहे, इन जे करे हलायो था जेसीं ताईं दुलाब जी कुझु शूटिंग एडिटिंग मुकमिल थी वठे। सजनी ड्रामो इन जे करे उनजी जाइ ते हलाए छॾियऊं। भई गुनाह ड्रामो हली चुको आहे, तव्हां ॾिठो आहे उनजा एपिसोड, ऐं उनजो तव्हां प्रोमो वग़ैरह बि ॾिठो आहे।
ऐं तव्हांखे केतिरो ड्रामो वणियो गुनाह जागीर जा बि एपिसोड तव्हां ॾिसी चुका, उहो तव्हांखे ड्रामो केतिरो वणियो इहो बि तव्हां हालवाल ॾिजो। ऐं ॿिया जेका ड्रामा हाणे हली रहिया आहिनि पहिरियों उहे तव्हां ॾिठा, चंड ग्रहण ॾिसी रहिया आहियो, हवेली ॾिसी रहिया आहियो ऐं खोड़ सारा ॿिया ड्रामा तव्हां ॾिसी चुका आहियो। लेकिन गुनाह, जागीर ऐं सजनी इहे हाणे हलिया आहिनि। लेकिन सजनी पुराणो ड्रामो आहे, मतां कॾहिं बि तव्हां सम्झो नओं आहे। जीअं जलगार ड्रामो हलियो, दिलि में तूं, इहे पुराणा ड्रामा हुया। हे सजनी बि सफ़ा पुराणो ड्रामो आहे, हाणे जो न आहे। हिन जे करे हिनखे ॿीहर हलाए पियो वञे। ऐं अहिड़े हिसाब सां जेको आहे कुझु ॾींहंनि जे अंदरि तव्हां जीअं सजनी ख़तमु थींदो तीअं वरी बि दुलाब उन जाइ ते हली वेंदो। दुलाब जे करे हिनखे विच में हलाए छॾियो। पहिरियों कारो गुलाब ड्रामो बि हलियो, तव्हां ॾिठो हुयो। अहिड़े हिसाब सां दोस्तो अॼु जा कुझु कमेंट आहिनि, पहिरियों उहे शामिलु करे वठां, हलूं था ऐं पोइ बाद में पंहिंजी वीडियो जी तरफ़। अॼु जेको कमेंट पहिरियों आयो आहे, मीर गुल मोकिलिया आहिनि दिलि काफ़ी सारा, वॾियूं महिरबानियूं मीर गुल साहब, मौला तव्हां ख़ुशि रखे, ख़ुशि हुजो, आबाद जो। असगर थिबो साहब लिखियो आहे, वालेकुम अस्सलाम रियाज़ भाउ, तव्हांखे बि वेलकम, भलीकार रियाज़ अदा आबाद हुजो। रियाज़ भाउ कमेंट कयो हुयो त जेको आहे काफ़ी उन कमेंट मूं पढ़िया हुया ऐं उहो जेको ग्वादर वञी रहियो हुयो उन कमेंट कयो हुयो कि तो असांजे शहर खां सखर खां गुज़री करे ग्वादर में सी जेको कमु हले थो सी पेक वारनि जो, उते ड्यूटी कंदो आहे। ऐं असगर थिबो साहब लिखियो आहे, वीडियो में कूड़ आवाज़ छाजो आहे, जाम कूड़ ॿुधण में पियो अचे। अदा कूड़ त मूंखे ॻाल्हि सम्झ में न आई। खोड़ लिखो आहे तव्हां, खोड़ आवाज़ मतिलबु जेको शोर अची रहियो हूंदो त उनजे बारे में मुंहिंजे ख़्याल में तव्हां लिखियो आहे। इहो शोर ईंदो आहे छाजे करे, जिते असांजो मां वीडियो शूट कंदो आहियां ऐं मुंहिंजे ॿाहिरि में ई होटल आहिनि ऐं उते मुंहिंजो पंहिंजो कमु घणो आहे। उते मुंहिंजो डाउनलोडिंग जो कमु आहे, कम्यूनिकेशन जो कमु आहे ऐं दुकान मुंहिंजी साइड में काफ़ी सारा आहिनि। ऐं मुंहिंजे साम्हूं ई जेको आहे रोड आहे, संगरार शहर जो रोड आहे। संगरार शहर तव्हां ॿुधो आहे या न, अॼु ॿुधी रहिया हूंदव। संगरार, ठिकराठो, फ़कीराबाद, ग़ुलाम ॻोठ, सिराई, इहे जेका शहर आहिनि अॻिते इहे आहिनि भिट में। असांखां अॻिते भिट वेझो आहे, पोइ अॻिते वरी इंडिया जो बॉर्डर बि वेझो आहे। पोइ इहो रोड जेको आहे असांजे अॻियों साम्हूं दुकाननि जे गुज़रे थो, उतां काफ़ी जेको आहे गाॾियूं गुज़रदियूं आहिनि, वॾो शोर हूंदो आहे उन शइ जो। उहो शोर वीडियो में कॾहिं कॾहिं अची वेंदो आहे, तव्हां उन जे बारे में ॻाल्हि करे रहिया आहियो। वॾियूं महिरबानियूं असगर थिबो साहब, तव्हांखे दिलि बि काफ़ी सारा मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे। ऐं फराज़ अली जतोई साहब दिलि मोकिलिया आहिनि ऐं कमेंट कया अथई। बाबर अली साहब दिलि मोकिलिया आहिनि, कमेंट कया अथई। अदा वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे। असगर थिबो साहब लिखियो आहे, असां वटि बदीन में हवा केॾी महिल थोरी आहे, कंहिं महिल थोरी आहे, कंहिं महिल मतिलबु मुकमिल बंदि आहे, पर गर्मी मामूली थोरी पइजे थी ऐं हिसाब सां आहे, पर अजाई तकलीफ़ ॾींदड़ न आहे, नॉर्मल। ऐं असां ॿराड़ी में रहंदा आहियूं, असां बि ॿराड़ी में ई आहियूं। अदा असांजो इलाइक़ो जेको आहे न शहर खां परे आहे ऐं असांजो तव्हां वांगुरु ॿराड़ी में आहियूं, इलाइक़ो असांजो ॿराड़ी जो ई आहे। कॾहिं तव्हांखे पंहिंजे इलाइक़े जो वीडियो शूट करे तव्हांखे वीडियो में ॾेई छॾींदुसि, तव्हांखे विज़िट कराईंदुसि। ऐं माशाल्लाह असांजो इलाइक़ो ज़बरदस्तु हूंदो आहे, पर हिन महिल गर्मी हूंदी आहे असां वटि। चिट जा ॾींहं हली रहिया आहिनि ऐं जेको आहे वरी बरसातनि जे करे पाणी बीठल आहिनि, उनजे उभर जे करे गर्मी थींदी आहे। वॾियूं महिरबानियूं सुहिणा, वॾियूं महिरबानियूं असगर थिबो साहब, तव्हां एतिरी जेको आहे कमेंट कया। ऐं जेको आहे फराज़ जतोई साहब काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि, जानी वॾियूं महिरबानियूं, मौला तव्हांखे ख़ुशि रखे, ख़ुशि हुजो, आबाद जो। मुकेश कुमार लिखे थो, कॾहिं हलंदो ड्रामो अदा दुलाब। मुकेश साहब कुझु चंद ॾींहं तव्हांखे इंतज़ारु करिणो आहे, पोइ हफ़्तो लॻे या ॾेढ हफ़्तो लॻे या थी सघे थो 2 हफ़्ता बि इन खे बि लॻी सघनि था। दुलाब जो तव्हांखे एतिरो इंतज़ारु करिणो आहे। रियाज़ अहमद भाउ लिखियो आहे, त शायदि मैं तेरे शहर सखर से जा रहा हूँ, ग्वादर जा रहा हूँ काम पे। अस्सलाम वालेकुम, मेरी तरफ से सारी संगत को दुआ करें, मैं खैर से पहुँच जाऊँगा। ऐं वॾी महिरबानियूं रियाज़ भाई, माशाल्लाह तव्हां मुंहिंजे ख़्याल में पुॼी चुका हूंदव। जेसीं ताईं मां वीडियो ई शूट करे रहियो आहियां, अपलोड करे रहियो आहियां, घणो करे तव्हां पुॼी विया हूंदव। मौला तव्हांखे ख़ुशि रखे, अलाह ख़ैरनि सां तव्हांखे पुॼाए ग्वादर ॾांहुं ऐं पंहिंजो ख़ैर सां उते कमु कजो। उते मसइला बि वॾा आहिनि, हमला बि थींदा आहिनि, जहिड़ा बि थींदा आहिनि हेॾे ग्वादर में। ग्वादर में मुंहिंजो भाउ बि रही आयो आहे, नदीम नालो अथसि, ड्यूटी करे आयो आहे उते, उहा ऑपरेटर आहे।
लोडर ऑपरेटर आहे ऐं वॾियूं महिरबानियूं। थी सघे थो रियाज़ भाउ तव्हां उनखे सुञाणंदा बि हुजो। ग्वादर में उन कम से कम 6 महीना ड्यूटी कई आहे ऐं बलूचिस्तान में CPEC चीननि सां, ऐं 3 साल हिकु चकर पुराणी ॻाल्हि आहे, 3 साल अॻे मूं बि कई हुई। मां बि ऑपरेटर आहियां, ऑलराउंडर ऑपरेटर आहियां। इहो कमु मां ॼाणियां थो CPEC वारो। ऐं जेको आहे रोड़ी का मुल्तान सखर टू मुल्तान जेको CPEC ठाहियो आहे, इहो इन में बि असां ड्यूटी कई आहे कंहिं दौर में। इहो स्टार्ट बि असां कयो हुयोसीं। वॾी महिरबानी रियाज़ भाउ। ऐं फराज़ अली जतोई साहिबु महिरबानियूं, काफ़ी तव्हां दिलि मोकिलिया आहिनि। असलम नूरियो साहिबु दिलि मोकिलिया आहिनि। ऐं अब्दुल रऊफ़ लिखे थो, अदा जागीर हली वियो आहे, असांखे इहो ॿुधाए त पंहिंजनि जा गद्दार असांखे नथो लभे। अदा असांखे उन ड्रामे जे बारे में हाल अहवाल कर। अदा मूंसां सजावण सुठो माण्हू आहे, इहे ड्रामे में हुजणु ज़रूरी आहे। अदा असां गौसपुर जा आहियूं, असां वटि वरी गर्मी आहे, ख़तमु कॾहिं थींदी आहे? अदा वालेकुम अस्सलाम। असांजे तरफ़ां ॿिए तव्हां खे अस्सलाम वालेकुम। रियाज़ भाउ खे बि सदा ख़ुशि हुजे, शल आबाद हुजे, चङो अलाह भाई, ख़ुदा हाफ़िज़, दुआनि में यादि। रियाज़ भाई खे काफ़ी माण्हुनि दुआऊं ॾिनियूं आहिनि जेको रियाज़ भाई मैसेज कयो हुयो, ऐं काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि अब्दुल रऊफ़ साहिबु, सभिनी जे लाइ वॾियूं महिरबानियूं ॼाणी। ऐं चकर पावर लिखियो आहे, चकर पहियार दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं सुहिणा। इहो गर्मी जिथे किथे आहे जेको आहे अब्दुल रऊफ़ साहिबु, गौसपुर बि एॾे त अञा गर्मी हूंदी, एॾे तव्हां सारी घणी आहे, कश्मीर कंदकोट इहे इलाइक़ा, एॾे बख्शापुर बि आहे, इहो इलाइक़ो वॾो गर्म आहे ऐं जेको आहे एॾे कमु घणो आहे। वॾियूं महिरबानियूं, तव्हां एॾो मैसेज लिखियो आहे, असांखे ॿुधायो। ऐं असलम नूरी साहिबु दिलि मोकिलिया आहिनि, ऐं बेदा असद अली खोगर साहिबु काफ़ी सारा दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं। हुसैन बैग साहिबु, मरी साहिबु, वॾियूं महिरबानियूं, तव्हां बि काफ़ी दिलि मोकिलिया आहिनि। असलम नूरी साहिबु महिरबानियूं। मोहम्मद उमर साहिबु दिलि गुलाब घणो कुझु मोकिलिया अथई, अदा वॾियूं महिरबानियूं। ऐं जेको मोहम्मद उमर साहिबु ऐं फिदा सिद्दीक़ गुड ऐं दिलि मोकिलिया अथई। ऐं रियाज़ अहमद लिखियो आहे, अदा अस्सलाम वालेकुम, कैसे हो और सारी संगत के अस्सलाम वालेकुम। ग्वादर का मैसेज कयो आहे, ग्वादर पुॼी वियो आदो, चए थो मां ग्वादर खां मैसेज कयो आहे। वॾी महिरबानी रियाज़ भाउ, ख़ुशि हुजो, ख़ैर सां तव्हां पुॼी वियो, पंहिंजो ख़्यालु कजो हुते। शाइर ज़ुल्फ़कार मस्तोई लिखियो आहे, जागीर ड्रामो सुठो अदाकार। शाइर ज़ुल्फ़कार मस्तोई लिखियो आहे, जागीर ड्रामो सुठो आहे, अदाकार आहिनि पर मज़ो न आहे। जी अदा, बसि कंहिंखे कहिड़ो ड्रामो वणे, कंहिंखे कहिड़ो वणे, बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे तव्हांजी। ऐं अब्दुल रहमान साहिबु दिलि मोकिलिया आहिनि, वॾियूं महिरबानियूं सुहिणा। मोहम्मद उमर साहिबु लिखियो आहे मैसेज जे बारे में, चए थो तव्हां मैसेज मुंहिंजो सही न आहे पढ़ियो। अदा हीअ तव्हां अब्दुल रहमान जेको आहे न अंग्रेज़ी ॾिसो थोरो, मूंखे सम्झ में जेको आहे तॾहिं नथी अचे। अब्दुल रहमान साहिबु अब्दुल रहमान न, मोहम्मद उमर साहिबु, वॾियूं महिरबानियूं। तव्हांजी अंग्रेज़ी में वॾो मसइलो आहे। तव्हां गर्मी जे बारे में लिखियो आहे, गर्मी तव्हां चयो आहे कॾहिं आहे कॾहिं असां वटि न आहे। तव्हांजे शहर जो नालो टिक्का उतल शहर मशहूरु लिखियो आहे इनाम, पर मूंखे सम्झ में इहो शहर नथो अचे। सिंधी में लिखंदा कयो कॾहिं, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी अदा, नाराज़ बि न थिजो, छाजे करे हीअ मैसेज सफ़ा सम्झ में नथो अचे। असगर थी साहिबु लिखियो आहे, ॾिसण लाइ हिन वक़्तु को बि मज़ेदार ड्रामो न आहे, दुलाब हलायो वञे, अदा तमामु जल्द हलंदो। जाबर अली खोरो साहिबु काफ़ी दिलि मोकिलिया, वॾी महिरबानी। जाबर अली खोरो साहिबु लिखियो आहे, अदा सजनी ड्रामो नओं आहे या पुराणो आहे, महिरबानी करे ॿुधाईंदा। अदा इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। सजनी ड्रामो मां शुरू में ॿुधाए छॾियो, इहो पुराणो ड्रामो आहे, नओं न आहे। इहो वरी ॿीहर हलायो वियो आहे, काफ़ी अर्सो पहिरियों हलियो। मुशरफ बुगियो साहिबु लिखियो आहे, अदा मां नाराज़ बिल्कुलु बि न आहियां, ॿीहर मूं इन करे लिखियो जो अव्हांखे ख़बर पवे अल्फाज़ जी त मूं कहिड़ो लफ़्ज़ लिखियो हो, कहिड़े हिसाब सां लिखियो हो। महिरबानी मुशरफ साहिबु, मौला तव्हांखे ख़ुशि रखे, वॾियूं महिरबानियूं। ऐं अली नवाज़ लिखियो आहे, अदा मुंहिंजो मैसेज तव्हां न पढ़ियो हिन वीडियो में। अली नवाज़ साहिबु, अॼु काफ़ी तव्हांजा मैसेज मूं पढ़िया आहिनि, सभिनी दोस्तनि जा 3-3 4-4 आया आहिनि मैसेज, सभु मूं शामिलु करे छॾिया हिकिड़ी वीडियो में। वरी महिरबानियूं, अगरि को रहिजी वियो आहे त नाराज़ न थिजो। असगर थीबो साहिबु लिखियो आहे, वीडियो में वॾो कोड साॻियो मैसेज आहे मुंहिंजे ख़्याल में, शोर वारो। ऐं अॼु जा जेको आहे न दोस्तो सभु कमेंट शामिलु थी विया आहिनि, यकीननि कंहिंजो बि कमेंट न रहियल हूंदो। ऐं सजनी ड्रामो पुराणो आहे, मां ॿुधाए छॾियो। दुलाब जे लाइ तव्हांखे कुझु ॾींहं वेट करिणो आहे, ॿिनि ड्रामनि जे लाइ बि कुझु ॾींहं वेट करिणो आहे। अदा जागीर ऐं गुनाह ऐं सजनी हवेली ड्रामो गुलाम हुसैन, ऐं इन्हनि ड्रामनि ते तव्हांखे फ़िलहालु कमु हलाइणो आहे। इन खां पोइ इंशाअल्लाह को सुठो ड्रामो अची वेंदो।
दौलाव ड्रामो उन खे पोइ तव्हांखे ॾिसणो पवंदो। फ़िलहालु इन ड्रामे ते कमु हलायो ऐं ॾिसो ऐं दोस्तनि ताईं शेयर कयो। दोस्तों अॼु जी वीडियो पुॼी पुॼाणी ते उमेदु आहे तव्हां ताईं ॾिठो हूंदो। हीउ कैमरा मूंखे बार बार तंग करे थो, तॾहिं मां ईअं कयां थो पियो, न त वीडियो डिघी थी वेंदी। दुआ में यादि रखंदा, सुभाणे वीडियो में शामिलु थींदासीं तव्हांजा कमेंट बि, तव्हांजा सुवाल जवाब बि ऐं सुठी नई अपडेट सां बि। ऐं असांजे चैनल खे लाइक सब्सक्राइब ज़रूरु कयो, वीडियो अॻिते बि शेयर कयो, हर कंहिं ताईं वीडियो पुॼायो ऐं वीडियो मिस न थिए। असांखे ॾींदा इजाज़त, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, खिलंदा ऐं मुस्कुराईंदा रहो। दुआनि में यादि रखंदा शाहिद कोसे खे। अल्लाह हाफ़िज़।